ये कऊं हारी दिन मोबाइल ने मुंडा घालियोड़ा राखो, ए कऊं नवी जूनी है? अरे ऐश्वर्या राय बच्चन ने अभिषेक बच्चन रो तलाक है। ऐश्वर्या रो तलाक है? फोन लगाऊं पड़े। कने फोन लगाओ? ऐश्वर्या ने लगाऊं, बीजो कने लगाऊं? ऐश्वर्या। हेलो, अरे मैं क्यों कऊं है बाजार में हाका हुणो के तलाक वे? ना भाई, एड़ो काम नी करनो, एड़ो गलत काम क्यों करे भाई? अरे तो नणदो में हाऊ वेतो आयो है तो कोई घरघरी कोनी है, कोई तलाक थोड़ी वे, टाबर बुद्धियों री बातों करे हाँ। हैं? नी तो थारा कऊं कोटो में हाथ जावे। देख, थारे हाऊ कमाई ने आवे, राज्यसभा सांसद है, वही महीने महीने पगार आवे। ने थारा धणी बाप तो साल में एक आध फिल्म तो करी करे। हैं? अन ए अमिताभ बच्चन बापड़ो थारा होरे जी कतरी फिल्मों करे, कतरा करोड़ों रुपया कमावे साल रा। हैं? हमार फिल्म देखी कल की, 15-15, 20-20 जणा ने उठा उठा टेके। तो एड़ो घर कटे पड़ियो, बैठी तू मौज करे, तने कोई काम करनो पड़े नी, कोई छोरी ने काम करनो पड़े नी, तो तू बैठी बैठी के तलाक लूं। अरे ये नी करनो बेटा। अरे थारी छोरी है 15-16 वरी हमें, अने थारो शरीर देखियो, तो हमें थाको दूजी बार परणी दीजे को। जावे सलमान भेळा फोटो खोंचावे जे सलमान कोई ब्याव थोड़ी करी थाऊं हमें। हाँ, वही वो बूढ़ो हुओ। अरे, एड़ी बात तो नी करनी बेटा, ये तो घर घर में हालती रहे, नणद ने हाऊ ने भोजायो, ये तो हमें लड़ता ही रही ने हालता रही, यूं चाले। हाँ, ये छोटी मोटी बातों में तलाक थोड़ी लईजे। आ समाज में बैठा हूँ, पेट हूँ, बात हूँ, बीजू, कने घरू ववारी है, तो तू थोड़ो विचार कर। हैं? आज अमिताभ बच्चन री ववारी है, करोड़ों में एक जणी ववारी बणी जको तू बणी है। थोड़ो तो बड़ो घर गवाड़ी रो ते विचार करो। हैं? ना, ना, तारे बीजी कोई बात नी करनी है, ऊंधी बात नी करनी हो बेटा। हाँ। ना, अरे, हाँ, ना आओ, घणी बॉम्बे आओ, बीजे आओ, है, आओ, हमें चौमासो हाले, दिवाली माथे आओ, हाँ। हाँ। ना, एड़ी ऊंधी बात नी करनी, तलाक बीजी, हाँ, आज, हाँ, बनाई नालो, धणी बनाई नालो। How है जको है, मनी खाए है, है जको। थोड़ी, हाँ, पण आपणे अमिताभ बच्चन में बारणो, तो हर जी में बारणो। हाँ, एड़ा मनक नी मळे, हाँ। हाँ। ठीक है, मेलूं, हाँ, अब प्रोग्राम याद करजे अभिषेक सर ने, हाँ। ठीक, हाँ, मेलूं, हाँ। हाँ, आओ, आओ, घणी आओ, बॉम्बे आओ, हाँ, दिवाली माथे आओ, निकले। हाँ, हाँ, तू ही आई जे, हाँ। हाँ, ठीक, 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 तो ठीक। हाँ, बात तो करनी पड़े नी आज। हाँ, तो।